अगर उनकर पास में एक बेटी रूपी कन्या रत्न हवय, जी। तो अगर ओमन नहीं चाहत हे कि मोर दमांद दरुहा मोला मिले, शराबी मिले, तो सबसे सर्वप्रथम तो ओला खुद शराब के त्याग करना पड़ही। जब तक वो शराब के त्याग नहीं करही, नशा पानी के त्याग नहीं करही, तब तक वो उम्मीद मत करही कि मोला एक अच्छा दमांद प्राप्त होही। जी। और एक बाप की जो बेटी होथे, कलेजा के टुकड़ा होथे, वो ह। जी, जी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमन चैतुरगढ़ म ही रमेश वैष्णव जी से गोठ बात करत हन। अउ एमा हमन रमेश वैष्णव जी से जानना चाहबो कि मने एक अपन लंबा जो उमर हे, तेला भक्ति के लाइन म, भगवान के भजन म अउ लोगन ला शिक्षा दीक्षा दे के आगे बढ़े हवय। तो ये सब चीज ला रमेश वैष्णव जी से हमन जानना चाहत हन और इस समय ला किसी भी प्रकार से बर्बाद ना करते हुए डायरेक्ट रमेश वैष्णव जी से हमन भेंट मुलाकात करके गोठ बात करबो। तो रमेश वैष्णव जी, आप मन ला जय श्री राम। जय श्री राम। तो रमेश वैष्णव जी, आप मन सबसे पहले अपन परिचय देहो। मोर नाम रमेश वैष्णव। जी। चैतुरगढ़ के पास सुंदर छोटा सा गांव है पोड़ी, जी। वहाँ निवास हवे हमन के। जी। अब आज चैतुरगढ़ में हमन माता महिषासुर मर्दिनी के दर्शन करे बर आ रहेन। जी। तो आप मन से मुलाकात हो गई, जी, सबे जी, बड़ा हो भाग्य हमन के। जी। अब आज सपरिवार के आप इंटरव्यू ले बर आए हो, एकर लिए आप ला आभार आप मन के। जी। तो वैष्णव जी, हमन ये जानना चाहबो कि आप मन के बाल बच्चे कै ठी हवय और आप मन कै भाई बहन हो, एकर बारे में अपन प्रकाश डालो। हमर तीन भाई, तीन बहन रहेन, एक बहन तो गुजरिन बीच में, तो अभी तीन भाई और दो बहन बचे हुए हैं। जी। और दो बिटिया रानी हवय। जी। यही मन कहते ना कि मेरे दो अनमोल रतन, है ना? जी, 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 जी। यही दो अनमोल रतन मोर लिए। जी। और भैया मानथे ठाकुर जी ला मन। जी, जी, जी। कल कथा के माध्यम से ही बताइन हवय कि ठाकुर जी हमारे बड़े भैया हैं। जी। गोपाल जी ला बड़े भैया मानथे और गोपाल जी भी ह छोटे बहन के समान हर, जिस प्रकार से बड़े भैया छोटे बहन के हर जी, जी। ख्वाहिश इच्छा पूरी करथे, वही प्रकार से ठाकुर जी लड्डू गोपाल से जब जब जौन डिमांड करथे, जी। परमात्मा मतलब अप्रत्यक्ष रूप से जी। एकर हर मनोकामना पूर्ण करते चले आत हवय। जी। और राधा रानी कृपा बने हुई एकर ऊपर में। तो वैष्णव जी, हमन तो जहाँ तक ये सुने हमन कि ठाकुर जी जो हैं, लड्डू गोपाल जी हैं, चाहे ओला भैया माना, पिताजी माना, सखा माना, या जो भी माना, बहुत कम है, मैं जहाँ तक सुने हूँ। तो आप मन के जो मनोकामना जो पूर्ण करत हवय, तो ये पूरा संसार के मनोकामना पूरा करत हे, बशर्ते ओमन लगन चाहिए और ओला समर्पित भाव चाहिए। जी। हमन ये ऐसे सुने हन और देखत भी हमन की देवा। तो आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक हवय, एकर बारे में प्रकाश डालिए। मोर शिक्षा मात्र 12वीं तक हो पाइस हवय। जी। ओकर बाद गांव में जो अभी गुड़िया मन बताइन हवय कि दुर्गा मंदिर हवे, वहाँ पूजा करत रहेन, तो वास्तव में सही बात बोलिन हे, माँ जगदम्बा के ही कृपा एक ठो। जी। बोलथे न, ऊपर वाला लीला अपरंपार हवय। जी, जी। माँ जगदम्बा कब काला का दे दिही, कोई भरोसा नहीं, काबर जगत माता है। जी, जी। एक संसारिक माता तो अपन पुत्र के हर मनोकामना पूर्ण करथे, जी। तो जगत माता है। जी। हर प्रकार के मनोभाव समझने वाले, ओकर पास बोलना नहीं पड़े कि माता मोला ये चाहिए करके। जी, जी। ओकर पास मात्र भाव के साथ प्रणाम करो, मन से, तन से निर्मल भाव होकर, काबर के भगवान बोलथे, "भाव का भूखा हूँ मैं, भाव ही एक सार है।" जी। और भाव से जो भजता मुझको, भव से बेड़ा पार है। जी, जी। तो माँ जगदम्बा कृपा हवय ह। जी। तो वैष्णव जी, आप मन ये दर्शक ला ये बताना चाहिए कि आप मन कौन उम्र से इसे कि भगवान के भजन में आप मन लग गए रहा और आज आपकी उम्र का है, एकर बारे में बताओ। बोलते हैं कि हर सफल पति के पीछे पत्नी के हाथ होथे करके। जी, जी, जी। ये सत्य बातें हैं। जी। शादी के पहली मैं डॉक्टरी करत रहे हूँ, ग्राम पंचायत से वर्कर रहे हूँ, जन स्वास्थ्य रक्षक। विवाह होए के बाद में हमर ससुर जी बहुत बड़े प्रकांड ज्योतिष विद्वान रहिन हवय। जी। ओमन के मार्गदर्शन में फिर कथा क्षेत्र में आएन हमन। जी। विवाह के बाद में। जी। फिर कथा क्षेत्र में आए के बाद में पत्नी के काफ़ी सहयोग मिल पाइस ए क्षेत्र में हमन ला, है ना। ओकर बाद में माँ जगदम्बा के गोद में ही बैठ के करके वहाँ पर कार्तिक पुराण की कथा प्रथम बार बोलेन, फिर देवी भागवत महापुराण की कथा समिति वाला भैया मन के माध्यम से, जी। हमारे गांव में जो समिति बने हुए दुर्गा मंदिर की, ओकर माध्यम से देवी भागवत की प्रथम कथा वहाँ पर हुइस। वही कथा से दो तीन ठो कथा के ऑफर आ गइस, फिर मनोबल बढ़ गए। जी, फिर वहाँ से एक वृक्ष के रूप लेवा जात हवे, बोलना तो नहीं चाहिए। जी, जी। फिर आज ओकर बाद में ठाकुर जी की कृपा इससे होगी दुर्गा माता जी की, कि आज दोनों गुड़िया के मन के ऊपर में भी, पंकजा प्रज्ञा के ऊपर में भी माता जी की कृपा बरस पड़िस हवय। जी, जी। तो वैष्णव जी, हमन अइसे हमला जाने सुने म लगथे कि देवा कि जो कथा के जो मंचन हे, आए दिन मतलब कहीं न कहीं न कहीं न कहीं होत हवय कि देवा, और बड़े-बड़े कथाकार हवय, जइसे कि देवकीनंदन ठाकुर जी हवय और जया किशोरी जी हवय। तो ये जो गुड़िया हे आप मन ला, ओकर बराबर के ही मन आज कथा वाचन करत हवय कि देवा, तो जनता मन के आप मन ला कइसे प्यार मिलथे? बहुत भारी सपोर्ट मिलथे जनता मन के हमन ला। छत्तीसगढ़ से भी, खास करके मध्य प्रदेश इंदौर से काफ़ी सपोर्ट मिलथे हमन ला। अभी महाराष्ट्र में भी दू ठो कथा करके आए हन। जी। महाराष्ट्र में पुनः कथा की डिमांड बढ़े वहाँ पर, तो अगले वर्ष जनवरी 2025 के में दो तीन ठो कथा के लिए वहाँ पर ऑफर आ चुके हवय। मतलब छत्तीसगढ़ में भी पूरा भ्रमण करते हुए लगातार कथा के कार्यक्रम बने रहिथे। जी, जी। ये प्रकार से बरसात में घर में रहिथन, ओकर बाद में लगातार बाहर भी ठाकुर जी की कृपा से आज यहाँ कल वहाँ, जी। ये होत रहिथे हमन के ठाकुर जी की कृपा से। जी। तो वैष्णव जी, आप मन से गोठ बात के सिलसिला ला जारी रखते हुए आप मन से ये जानना चाहबो कि आज के जो लोगन हवे, ओ लोगन मन जो हे कि मंद मउहा और नशा पानी में जो बहुत ज़्यादा व्याप्त हवय, तो इमन ला इसे आप मन सीजी मैना चैनल के माध्यम से इसे का संदेश देना चाहत हव, ताकि इमन के थोड़ा जीवन में सुधार आवे? पहली बात तो जो शराब पीथे, वो भैया मन से यही बोलना चाहूँ, अगर ओकर पास में एक बेटी रूपी कन्या रत्न हवय, जी। तो अगर ओ मन नहीं चाहत हे कि मोर दमांद दरुहा मोला मिले, शराबी मिले, तो सबसे सर्वप्रथम तो ओला खुद शराब के त्याग करना पड़ही। जब तक वो शराब के त्याग नहीं करही, नशा पानी के त्याग नहीं करही, तब तक वो उम्मीद मत करही कि मोला एक अच्छा दमांद प्राप्त होही। जी। और एक बाप की जो बेटी होथे, कलेजा के टुकड़ा होथे, वो ह। जी, जी। तो बेटी ला अच्छा घर में देखना हवय, अच्छा वर के साथ में देखना हवय, तो बाप ला सर्वप्रथम नशा के त्याग करना बहुत अनिवार्य हवय, काबर के नशा ही नाश के जड़ ए। जी। नशा पूरा परिवार खत्म कर देथे। आज तक जे भी नशा करिस, ओकर परिवार कहीं पर भी बच नहीं पाए हवय। जी। तो सबसे बड़का नशा हवय हमर वाला नशा। जी, जी। हमर वाला नशा एक बार करके देख लो, जिंदगी भर नहीं उतरे ओकर नशा ह। ठाकुर जी के चरण में आके बैठ जावे, 4 घंटा कथा सुन लेवे, ऐसे नशा लग जाही कि सारा दिन ठाकुर जी के भजन गुनगुनात रही ओहा। जी, जी। वैष्णव जी, हमन ऐसे सुने हन और जानथन भी कि देवा कि गायत्री परिवार में एक ठो श्लोक हवय कि देवा कि हम सुधरेंगे यज्ञ सुधरेगा। तो यज्ञ सुधरेगा, है ना? तो जब युग ला सुधारना हे, तो सबसे पहली अपन आप ला सुधारे बर पड़ही कि देवा। और सियानन मन वही चीज ला शायद कथे कि अपने आँखी में नींद आथे, हाँ। तो जैसे आप रहिहा वैसे सामने वाला ल देखिहा, तभे ज़्यादा अच्छा हवय। जी। तो आज के 90% आदमी जो हे कि बुरा जो स्थिति हे और बुरा प्रवृत्ति में डूबे हवय, ओ मन जो सही उठे हुए व्यक्ति मन ला अपन ओर खींचे जात हे, तो यह कहाँ तक और कैसे ठीक हवय? बिल्कुल अनुचित हवय। पहली बात तो व्यक्ति ला भागवत जी में बोले गए हवय कि पहली तो आसन जीतो, आसन जीतना चाहिए व्यक्ति ला पहली, ओकर बाद इंद्री मन ला अपन वश में करो। तो जब तक व्यक्ति अपन आप ला खुद कंट्रोल नहीं करही, सेल्फ नहीं हुई व्यक्ति अपन आप ला कंट्रोल नहीं करही, अपन आप सुधारही नहीं, तब तक दुनिया के कोई भी व्यक्ति हो, महात्मा बुद्ध भी आही, तब ओला नहीं सुधार सके। जी। लेकिन वहीं पर रावण के घर में विभीषण जी के रूप में छोटे भाई रहिन हे, लेकिन विभीषण जी ला राम के शरणागति प्राप्त हो गए। जी, जी। तो अपन ऊपर विश्वास हे विभीषण जी मन ला, अपन राम के ऊपर दृढ़ विश्वास हे विभीषण जी मन ला राम के शरणागति प्राप्त हो गई, जी। रावण के घर में रहते हुए। तो मैं सार बात यही बोलना चाहूँ आप मन के प्रश्न के उत्तर में कि व्यक्ति ला अपन आप ला सुधारना बहुत अनिवार्य है, दृढ़ निश्चयी होकर के अडिग, जी। अपन पथ में रहना बहुत अनिवार्य हवय। तो वैष्णव जी, आप मन से अब गोठ बात के सिलसिला ला यहीं पे विराम देते हुए आप मन ला जय राधे कृष्ण। जय राधे राधे, जय श्री राम।